लो जी, इस तो पहले तुसी फजूल पार्ट सुट्टो गड्डी दे विच चैक इंजन लाइट देख के और क्विकली कोड स्कैन करके मैं तुहानू तरीका दिखाना किस तरह तुसी गड्डी दे डेटा नू चैक करके पता कर सकते हो गड्डी दे विच की फॉल्ट है, ना कि तुसी फजूल पैसे ज़ाया करो और पार्ट्स रिप्लेस करो। किवें प्रॉपरली डायग्नोस करना है। हुण जिवें मेरे को गड्डी आई है, इहदे विच चैक इंजन लाइट ऑन है और कोड आ रहा है सिलेंडर 1 मिसफायर, सिलेंडर 3 मिसफायर, सिलेंडर 5 मिसफायर, ठीक है, जो कि बैंक 1 ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ क्योंकि V6 इंजन ਤੇ 3 ਸਿਲੰਡਰ बैंक 1 ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਤਿੰਨੇ ਮਿਸਫਾਇਰ ਕਰ ਰਹੇ ਆ। ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਕੋਇਲ ਪਾਓ, ਇੰਜੈਕਟਰ ਪਾਓ, ਸਪਾਰਕ ਪਲੱਗ ਪਾਓ। ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਗੱਡੀ ਦਾ ਡੇਟਾ ਚੈੱਕ ਕਰਕੇ ਪਤਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਐਕਚੁਅਲ ਫਾਲਟ ਹੈ ਕੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਕਿਉਂਕਿ ਕਈ ਬੰਦੇ ਕੀ ਕਰਦੇ ਆ ਨਾ, ਉਹ ਗੱਡੀ ਦਾ ਫਟਾਫਟ ਪਾਰਟਸ ਰਿਪਲੇਸ ਕਰਨ ਬਹਿ ਜਾਂਦੇ ਆ, ਫਿਰ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਬਹਿੰਦੇ ਆ ਡਾਇਗਨੋਸ ਕਰਨ। ਤੇ ਇਹ ਨਹੀਂ ਕੰਮ ਕਰਨਾ, पहले डायग्नोस करो फिर रिप्लेस करो पार्ट्स, ठीक है। तो की है ना, एक और मैं तुहानू फीचर दिखाना है कि तुसी स्कैनर के थ्रू किवें तुहानू पता लग सकता है किहड़े टाइम चैक इंजन लाइट ऑन हुई सी, ठीक है। उस टाइम गड्डी का की डेटा सी, मीनिंग कि कूलेंट टैंपरेचर की सी, इनटेक टैंपरेचर की सी, मैस एयर फ्लो सेंसर टैंपरेचर की सी, और गड्डी ओपन लूप दे विच सी कि क्लोज लूप, मतलब ऑक्सीजन सेंसर तो डेटा कंप्यूटर लैके एयर फ्यूल का रेशो सही चला रहा सी कि नहीं। तो किस तरह तुम करना है मैं तुहानू दिखाना, ठीक है। एवा 2001 टोयोटा एवलॉन, ठीक है, 6 सिलेंडर, ठीक है, ये लिखा है V6 और इस टाइम ये कोड आ रहे ने रैंडम मिसफायर P300, सिलेंडर 1 मिसफायर, सिलेंडर 3 मिसफायर, सिलेंडर 5, ये देखो इनसफिशेंट टाइम और टेम्परेचर फॉर क्लोज्ड लूप, और फिर आ रहा है एयर फ्यूल सेंसर हीटर सर्किट बैंक 1 सेंसर 1, और गड्डी इस टाइम मिसफायर कर रही है। देखो चेक इंजन लाइट ऑन, कंप्यूटर देखो शेक कर रहा है, ठीक है, क्योंकि गड्डी का इंजन मिसफायर कर रहा है। हुण किवें तुसीं डायग्नोस करना है, इस तो पहले तुसीं इहदे विच स्पार्क प्लग और कोयल सुट्टो। तुहानूं मैं दिखाना कि इस तरह तुसीं डेटा चैक करके ਤੁਹਾਨੂੰ पता लग सकता गड्डी ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ प्रॉब्लम है। सब तो पहले ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਜਾਓ ਜਨੈਰਿਕ ਫੰਕਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ, ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਫੀਚਰ ਦਿਖਾਣਾ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਪਤਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕੋਡ ਕਿਸ ਟਾਈਮ ਆਏ, ਕਿ ਉਸ ਟਾਈਮ ਕੂਲੈਂਟ ਟੈਂਪਰੇਚਰ ਸੀ, ਠੀਕ ਹੈ, ਔਰ ਉਸ ਟਾਈਮ ਇੰਜਨ ਦਾ ਡੇਟਾ ਕੀ ਸੀ, ਠੀਕ ਹੈ। ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਮਿਲੇਗੀ ਇੱਥੇ ਫਰੀਜ਼ ਫਰੇਮ ਦੇ ਵਿੱਚ। ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਜਾਓ और देखना, अच्छा जी, ए रैंडम मिसफायर कोड P300 कोड, इंजन स्पीड C567 और फ्यूल सिस्टम क्लोज्ड लूप, फ्यूल सिस्टम क्लोज्ड लूप, ठीक है। इसका मतलब है कि ऑक्सीजन सेंसर टू डेटा लैके इंजन के कंप्यूटर ने कंपनसेट किया कितना फ्यूल विच जाना चाहिए इंजन दे, ताकि एयर और फ्यूल का मिक्सचर सही चले, ठीक है। क्लोज लूप है, इतने ओपन लूप लिखा हो तो दैट मीनस प्रॉब्लम है, ठीक है ना। अच्छा जी, हुण इतने आ जाओ। उस टाइम इनटेक एयर टैंपरेचर सी 98 डिग्री, कूलेंट टैंपरेचर सी 176, शॉर्ट टर्म फ्यूल ये देखो बैंक 1 दे विच 20.2 माइनस 20.2, दैट्स नॉट राइट, क्योंकि बैंक 2 देखो 0, ठीक है, क्योंकि V6 से बैंक 1 बैंक 2, ठीक है। लॉन्ग टर्म बैंक 2 ਦੇ ਵਿੱਚ देखो 2.2, ਇਹ रीडिंग नॉर्मल है 0.0 नेगेटिव 2.2, ਇਹ ठीक है। पर ਇਹ ਜਿਹੜੀ शॉर्ट टर्म फ्यूल टर्म बैंक 1 ਨੈਗੇਟਿਵ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਇਹ ਸਹੀ ਨਹੀਂ ਹੈ, ठीक है। दैट्स इन्फॉर्मेशन ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਯੂਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਡਾਇਗਨੋਸ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ। ਰਾਈਟ ਅਵੇ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ प्रॉब्लम जी है ना वो वे बैंक 1 दे विच, ठीक है, बैंक 1 जिथे सिलेंडर नंबर 1, 5 और 3 चा रहे हैं, राइट, और वही कोड सानू आ रहे हैं। फिर तुम दिखाना, ठीक है, 135 सिलेंडर, ठीक है, मिस फायर कर रहे हैं। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਡੇਟਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਓ, ਇੰਜਨ ਡੇਟਾ,
और इत्थे तुसी देखो 6 करंट कोड दस रहे, ऑक्सीजन सेंसर, बैंक 1 सेंसर 1, एयर फ्यूल बैंक 1 सेंसर 1 3.30, बैंक 2 सेंसर 1 3.29। ठीक है, जे मैं और चेंज हो रहा ना ए वाला बैंक 2 सेंसर 1, जे मैंने थोड़ी गैस दें देखो बैंक 2 सेंसर 1 कम कर रहा है, बैंक 1 सेंसर 1 एला स्टक है 3.30 दे। सो दैट काइंड ऑफ गिव्स यू एन आइडिया की हो रहा है। अच्छा जी, शॉर्ट ट्रिम है देखो बैंक 2 और बैंक 1, बैंक 2 दी ठीक है, पर बैंक 1 इट्स ऑफ। ठीक है, देखो नेगेटिव दे विच है। पर इतने देखो मिस फायर नहीं दस रहा, सिलेंडर 3 0 मिस फायर दस रहा है, 5 0 मिस फायर, 6 0 मिस फायर। ठीक है, 1 0 मिस फायर। ठीक है, ऑल 6 सिलेंडर अजय मिस फायर नहीं कर रहे। क्या देखो 331 332, पर बैंक 1 सेंसर 1 स्टक है 330 ਤੇ। ਇਹ ਦੇਖੋ ਗੈਸ ਦੇਣ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਮੂਵ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਇਹ ਵਾਲਾ ਮੂਵ ਕਰ ਰਿਹਾ ਪਰ ਇਹ ਮੂਵ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ। ਠੀਕ ਹੈ, that means ਇਹ ਸੈਂਸਰ ਸਹੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ। बैंक 1 सेंसर 1 ਇਹਨੂੰ 에ਅਰ ਫਿਊਲ ਰੇਸ਼ੋ ਸੈਂਸਰ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਜਦੋਂ ਇਹ ਕੰਮ ਨਾ ਸਹੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੋਏ, ਇੰਜਨ ਦਾ ਕੰਪਿਊਟਰ ਇੰਜਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸਹੀ ਗੈਸ ਨਹੀਂ ਸੁੱਟ ਰਿਹਾ ਬੈਂਕ 1 ਦੇ ਵਿੱਚ, ਜਿੱਥੇ ਸਿਲੰਡਰ 1 3 5 ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, ਤਾਂ ਉਸ ਸਾਈਡ ਤੇ ਮਿਸ ਫਾਇਰ ਦੇ ਕੋਡ ਵੀ ਆ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਗੱਡੀ ਸ਼ੇਕ ਕਰ ਰਹੀ ਹੈ। ਹੁਣ ਚੈੱਕ ਕਰਨਾ ਪਏਗਾ ਇਹਨੂੰ ਲਿਫਟ ਅਪ ਕਰਕੇ, ਜਾਂ ਵਾਇਰਿੰਗ ਖਰਾਬ ਹੈ, ਜਾਂ ਸੈਂਸਰ ਦੀ ਰੈਜ਼ਿਸਟੈਂਸ ਖਰਾਬ ਹੈ, ਜਾਂ ਸੈਂਸਰ ਰਿਪਲੇਸ ਕਰਕੇ ਕੋਡ ਕਲੀਅਰ ਕਰਾਂਗੇ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਵਿਖਾਉਂਦੇ। ਇਹ ਆਕਸੀਜਨ ਸੈਂਸਰ ਸੀ ਜਿਹੜਾ ਖਰਾਬ ਸੀ, ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ 1 3 5 ਮਿਸਫਾਇਰ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਸਿਲੰਡਰ। ਇਹ ਦੇਖੋ नो मोर चेक इंजन लाइट। ठीक है, आरपीएम भी ठीक है और गुड टू गो। ठीक है, होप दिस हेल्प।